चली। राम जी, इस मौका में उपस्थित हमने कर बेड़ो पूर्वी कर जिला परिषद सदस्य पार्वती कुमारी जी, इस मौका में उपस्थित आपने मिलकर प्रखंड कर प्रमुख विनीता कच्छप जी, हमरे कर बीच में उपस्थित हमरे कर धर्म समाज कर अगुआ दीदी चुमानी जी, नीमा जी और इस मौका में उपस्थित हमरे कर बहुत ही जुझारू, कर्मठ, हमरे कर पढ़ा दीवान साहब दहरू राव जी, हमरे कर बीच में उपस्थित है जरिया पंचायत कर मुखिया कुमारी खलखो जी, हमरे कर बीच में उपस्थित है बेड़ो पंचायत कर मुखिया सुख शांति भगत जी, हमरे कर बीच में जाम टोनी पंचायत कर मुखिया उपस्थित है लक्ष्मी खोया जी, हमरे कर बीच में खुखरा पंचायत कर मुखिया जतरू उराव जी और हमरे के साथ में आवल महेश मुंडा जी, प्रकाश टोपो जी और इस मंच के बहुत सुंदर तरीके से संचालन करते पूरा टीम के भी तहे दिल से हमारे बटले 9 अगस्त विश्व आदिवासी दिवस के मौका में ढेर सारा शुभकामना, बहुत बहुत बधाई, बहुत बहुत धन्यवाद। आज हमरे कर एक दिन केवल दिवस के रूप नहीं है। हमरे मन बैनर में देखा थी आपने मन कि बैनर में लिखल है हमरे अधिकार यात्रा। आज 9 अगस्त विश्व आदिवासी दिवस जे मनाए का जो लक्ष्य है, लक्ष्य के पीछे बहुत ही बड़ा उद्देश्य है। आपने मन जाने लागल ही कि हमरे का समाज आज कई मायने में, कई क्षेत्र में पिछड़ा है और आज कहीं न कहीं जिस बुनियाद पर हमने टिकल ही, जे समाज हमने कर बुनियाद, उस बुनियाद में आज प्रहार पर प्रहार करे लागल। आज हमरे कर जल, जंगल, जमीन, हमरे कर भाषा, हमरे कर संस्कृति आज कहीं न कहीं हमरे से छिपते जात है, लिप्त होते जात है और इधर कहीं न कहीं हमरे भी उतना ही जिम्मेवार ही जितना यहाँ का सरकार। आज कुछ दिन बाद ही 75वां आजादी का 75वां जश्न के रूप में हमरे बने मना, लेकिन ये 75 साल में आज हमरे बनकर ये आदिवासी के प्रति ये कानून है, ये उनके विशेष रूप से काम करने का जरूरत है, आज हर रास्ता से पीछे है। आपने मन को पता है, आदिवासी समुदाय के लिए उनकर भाषा, संस्कृति, उनकर रहन सहन, परंपरा के संरक्षित करने के वास्ते डॉक्टर रामदयाल मुंडा जी के नेतृत्व में एक शोध संस्थान का निर्माण हो गया और इस शोध संस्थान इकर पीछे एक बड़ा लक्ष्य है कि हमरे का समाज कर कि विभिन्न क्षेत्र में निवास करे वाला अलग अलग भाषा, अलग अलग बोली जो हमरे का है, उसे संरक्षित करना है, उसे संगठित करना है। और आज निश्चित तौर पर ये विश्व आदिवासी दिवस हमरे के समाज के केवल पेड़ों ही नहीं, हमरे के दुनिया के तमाम आदिवासी के संगठित करके उनकर अधिकार, उकर जो है जे उकर जे आपन जल, जंगल, जमीन, उनका भाषा, संस्कृति के संरक्षित करना है। लेकिन बड़ी दुर्भाग्य के साथ हमने कहे चाहती कि आज हमने जब बिहार रहे तो बिहार, आज झारखंड का भी 22 साल हो गया। इस 22 साल में केवल झारखंड के केवल या आदिवासी के छले कर काम होते, केवल लूटे कर काम होते और केवल डरवाई कर काम होते। अभी नहीं चली, अभी हमरे कर बीच में नहीं चली। राज हमरे कर है और राज में हमरे कर भगवान बिरसा मुंडा का जो है योगदान है। इस राज्य में हमरे शहीद वीर बुद्ध भगत जी का योगदान है और कई एक वीरांगना कि हमरे का समाज के लिए संरक्षित करने के वास्ते, हमरे के लिए, माटी के लिए। बलिदान दिलाए, आज के नमन करते हुए हमरे के सब कोई के संकल्प ले पड़ी, जितना भी आदिवासी समाज है, सबको एकजुट रहना है और आप पर हर हर अधिकार के लिए हमने के हर समय एक दूसरे के साथ देना है। केवल नीति देवेंद्र नहीं, केवल शादी पार्टी में नहीं, केवल जो है कोई जश्न में ही नहीं, केवल जो है हमें मने रीच कर केवल नहीं, बल्कि हमें अपन नाच गान के साथ साथ पढ़ाई लिखाई, हमरे के हर स्तर पर मजबूत होई पड़ी। और सबसे बड़ा बड़ा स्तर है, हमरे कर समाज के मजबूत करे के वास्ते चार स्तंभ है और चारों स्तंभ के हमरे लोग के समझे के पड़ी। समाज स्तर पर मजबूत होए के पड़ी, हमरे के आर्थिक रूप से मजबूत होए के पड़ी, हमरे के राजनीतिक रूप से भी मजबूत होए के पड़ी। सारा चीज अगर हमरे के नहीं रही तो हमरे मन आगे नहीं बढ़ सकती। इसलिए बहुत बड़ा चुनौती है और इस चुनौती के सहज स्वीकार करके हमरे के आने वाला दिन में पूरा समाज को संगठित करना है। हमरे जानी ना, गांव घर में छोटा छोटा चीज के लेके, कुछ ना कुछ बात के लेके एक दूसरे का विद्वेष रहेला, एक दूसरे दूसरे का टीका टिप्पणी होएला। कई जगह पर हमरे देखी पियर के लड़ाई में बहुत बड़ा लड़ाई बनाया हुआ है। कभी कभी हमरे घर एक आय का छोटे छोटे जो है वो लड़ाई को बहुत बड़ा लड़ाई हमरे मन बनाए देवेला। कभी कभी जो है केकरो जो है तरक्की के पीछे हमरे मन टीका टिप्पणी करे के चक्कर में हमरे एक दूसरे से छिड़े लागल ही। बहुत सारा चीज है लेकिन आज समझे का जरूरत है और इस समाज हमरे के जब तक एक दूसरे का सामाजिक समझता नहीं रही, हमरे के शैक्षणिक जो है हालत के मजबूत हमरे नहीं करब, तब तक इस बात के नहीं समझ सकीला, क्योंकि लड़ाई बहुत बड़ा लड़ाई है। आज दुनिया स्तर में आदिवासी समाज के आज माने लोग माने ले आज मजबूर है। तो आपने मन के पता है, 2020 और 2021 का जो कोविड का पीरियड है, इस कोविड का पीरियड आज दुनिया के एक सीख देकर काम करना। आज आदिवासी अगर नहीं बची तो हमरे घर के प्राकृतिक बचे वाला नहीं है और जिस दिन प्राकृतिक खत्म हो जाए, उस दिन कोई जीव जंतु बचे वाला नहीं है। इसलिए आज आदिवासी तो दुनिया में महान है, प्राकृतिक महान है और प्राकृतिक शक्ति का हमरे के प्राथमिकता देख पड़ी और प्राकृतिक प्राकृतिक का पुजारी है आदिवासी समाज। अब इसलिए हमरे सब कोई, इसका मतलब ये नहीं है कि आदिवासी एकजुट हुई तो गैर आदिवासी के खिलाफ लड़ाई लड़ना है। ये हमरे कतई इस बात के हम सहमत नहीं। हम आदिवासी के संगठित इसलिए करे चाहिए, उनका आपन अधिकार, उनका जो जल, जंगल, जमीन और संस्कृति के लिए रक्षा करे के जो बात है, उसके लिए संगठित होना है। लेकिन हमरे के हमें का सदान परिवार है, चाहे मुसलमान है, चाहे हमें के ईसाई परिवार है, सब कोई एक साथ आदिवासी के अगुआ में हमरे को चलाना है और समाज के एक सुदृढ़ करना है, मजबूत करना है। और जिस दिन हमरे का बेड़ो मजबूत होई, उस दिन हमरे कर देश मजबूत होई। उस दिन डंके का चोट पे कह सकीला कि ई देश अमर है और देश जो है महान है और एकर सबसे पावरफुल कोई नहीं हो सकेला। इसलिए आज हमरे के सबको इस बात के समझना है, प्राकृतिक के हमरे के बचाना है। प्राकृतिक आज के दिन में जीवन में एक महत्वपूर्ण भूमिका निभाएला। इसलिए हमें सब कोई आदिवासी के साथ साथ गैर आदिवासी समाज के भी हमें के संगठित करके आपन अधिकार, आपन क्षेत्र के विकास के लिए हमें आगे बढ़ना है। साथ ही साथ हम कहब कि आज आदिवासी समाज के केवल सांस्कृतिक रूप से परिपूर्ण ही नहीं, बल्कि आज हमरे के यहाँ पर बिजनेस क्षेत्र में भी हमें आगे आगे पड़ी। आज हमरे विश्व आदिवासी दिवस के मौके पर सरकार से भी हमरे कहब कि आदिवासी विश्व दिवस के मौके पर तमाम जे मन भी जो है, चाहे छोटा दुकान करे चाहे ना, चाहे बड़ा दुकान करे चाहे ना, उनके सुलभ तरीके से उनके जो है लोन पर मुहैया होना चाहिए, सब्सिडी में लोन मुहैया होना चाहिए, ताकि हमरे का समाज विकास के जो मुख्य धारा है, उस मुख्य धारा में हमरे का समाज आ सकेला। और जब तक आदिवासी समाज विकास के मुख्य धारा में नहीं आई, अन्य समाज कर जो है साथ साथ नहीं चली, तो हमरे का समाज आगे नहीं बढ़ सकेला। और जब आदिवासी समाज आगे नहीं बढ़ी तो हमरे जो है बाकी समाज के भी आगे नहीं बढ़ना सके। आज हमने बस देख ली, इस कोविड के समय में भी, कि कोविड का समय बहुत ही दुखदायी समय रहे, लेकिन हम इन गर्व से कह सकीला, जिस जिस एरिया में आदिवासी बहुलता एरिया है, उस एरिया में कोविड के प्रभाव बहुत कम पड़लक। इसलिए हम कह सकीला कि हमरे उस परिवार में जन्म ले ही, ये परिवार सरना परिवार है, एक प्राकृतिक पूजक परिवार है और हमके गर्व है एक आदिवासी ही, हमके गर्व है। आदिवासी परिवार में हम जन्म ले ही, ये हमके बहुत ही गर्व है। चले हम साहब, अपने मन के आज के दिन बहुत भाषण देने का समय नहीं है। आने वाला दिन में एक मैसेज देना है, संगठित का मैसेज देना है, हमरे के एकता का मैसेज देना है। आपन अधिकार के प्रति हमरे के संगठित होके आगे संघर्ष के आगे बढ़ाए कर हमरे के मैसेज देना है। हम अपने मन के बसे है कहा, आज के दिन एक स्वर में छोटा छोटा लड़ाई के हमरे के दरकिनार दे के आपन समाज के संगठित करना है और आने वाला दिन में सही मायने में जो हमरे का पहचान जो है, जो सर्वोपरि है, उस रूप में आदिवासी के सर्वोपरि बनाए के हमरे के फिर से दिखाना है। समाज अगुआ के रूप में फिर से आदिवासी समाज के दिखाना है। और यह संकल्प के साथ हमरे मने ये आदिवासी विश्व दिवस के मौके पर हम पुनः अपने मन के बहुत बहुत शुभकामना, बहुत बहुत बधाई और अपने मन के तहे दिल से आभार प्रकट करीला। साथे साथे आज हमरे के बीच में कुछ ऐसा बच्चा बच्ची है जो आज हमें के दिल के छुई देवेला, भावुक कर देवेला। हरि के पूरा संचालन करे वाला हमरे कर भाई मन के भी हम तहे दिल से बहुत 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 धन्यवाद देवे चाहिए, जे अनाथ है, हमरे कर माए बाप उनकर छत्र छाया से जे दूर चल गेल है और उमन के आज सेवा सुधार करके पढ़ाई लिखाई के रूप में उमन के विकसित करे कर समाज के बीच में एक महत्वपूर्ण योगदान देवे लागल है। हमरे कर बड़ भाई सुखा के भी बहुत बहुत धन्यवाद हमरे मन से देवे चाहिए। साथे साथे हमरे कर अजीत भाई जे पंकज उरांव जी हैं, उमन के भी हमरे मन बहुत तहे दिल से बहुत बहुत बधाई दे, धन्यवाद देवे चाहिए। साथ साथे इमन के पढ़ाई लिखाई करे में एक महत्वपूर्ण भूमिका निभाए वाला हमरे कर बहन सोनी उरांव जी के भी बहुत बहुत धन्यवाद। और जीवन के पूरा आज के पूरा दृश्य आपके मन के सामने जे प्रस्तुत कर रहे, उकर कर कर कर्णधार की योगदान देवे वाला हमारे कर बाबा फगुआ उरांव जी, उनके भी बहुत बहुत धन्यवाद हमारे मन से देवे चाहिए। साथ ही साथ हमारे कर बहन रोशनी उरांव जी के भी बहुत बहुत धन्यवाद। और पांचों के हमारे बदले जो है एक तो पेन हमारे मन भेंट करे चाहिए और अपने मन के आश्वस्त करे चाहिए कि हर साल विश्व आदिवासी के दिन में हम जब तक जिंदा रह, तब तक अपने मन का जे छुआ मन पढ़ाई लिखाई करते हैं, हर साल उनके एक सेट ड्रेस हमारे मन बदले अपने मन के भेंट करा हमारे, ये अपने मन के बीच में घोषित करा थी। साथ ही साथ हमारे घर सुकरा मुंडा फाउंडेशन के हमारे अपन दादाजी के नेताजी सुभाष चंद्र बोस को साथ में आजाद हिंद फौज में रह के आजादी के लिए संघर्ष कर रहे, उनका नाम पर हमारा फाउंडेशन है। वो फाउंडेशन कर बटले कई तरह का जो है हमरे प्रयास करे लागल और प्रयास में हमें चाहिए कि जेकर माए बाप आज इस दुनिया में नहीं है और उनके कोई पढ़ाई लिखाई में बहुत बड़ा योगदान, चाहे मौसी हो, चाहे चाचा हो, चाहे चाची हो, चाहे कोई भी रिश्तेदार हो, जो मन के आगे बढ़ाए में बहुत बड़ा योगदान देवत है, से मन के भी हमें पुरस्कृत करे चाहिए। अगर कोई सब है तो अपन नाम के दर्ज करा सकेना। उसन परिवार जे अपन निस्वार्थ भाव से छुआ मन के चाहे रात्रि पाठशाला के रूप में हो, चाहे छुआ मन के जो है आगे हायर एजुकेशन में पढ़ाई में योगदान देवत है, उमन के भी हमरे मने इस फाउंडेशन के तहत उनके भी हमरे मने सम्मानित करे चाहेगा। साथ ही साथ एक गरीब तबका जे चाहे हड़िया बेच के, चाहे जैसे भी करके आपन छुआ जे अगर बाप गुजर गया है और उस परिस्थिति में भी अपन छुआ बन के पढ़ाई लिखाई में विशेष रूप से ध्यान देवत है, उसन मन के भी हमरे मने जो है इस सुखरा मुंडा फाउंडेशन की तरफ से उमन के भी सम्मानित करे कर हमरे कर स्वर्गीय सुखरा मुंडा फाउंडेशन की तरफ से योजना है। तो एखन हमरे कर इस फाउंडेशन कर जे सचिव है हमरे कर अमित मुंडा जी, उनकर बटले इस सब सारा चीज यहाँ से करल जाए। तो बस हम एक कहब अपने मन के इस मौका में सही मायने में आज अगर विश्व आदिवासी दिवस के सही में साकार करना है, ऊपर एक मैसेज देना है, तो हामी के सब कोई के शपथ लेके पड़ी कि आपन भाई भाई में नहीं लड़ब, बहन बहन में नहीं लड़ब, गोतनी गोतनी में नहीं लड़ब, साइज और जो है तो में नहीं लड़ाई हुई। भाई का ये प्यार और हमें घर परिवार का प्यार के हमें जिंदा रखना है। आपन बीच में जे भी थोड़ा बहुत बहुत कमी बेसी है, उनके मिल बैठ के ठीक करके आने वाला जो समय है के साथ मिलके संघर्ष में हमें के ठीक करना है, उनके अच्छा करना है और हम। हमनी के एक बढ़िया मैसेज देके आगे बढ़ना है। तो पुनः अपने मन के 9 अगस्त विश्व आदिवासी दिवस के मौका में ढेर सारा शुभकामना। पूरा साल अपने मन का बेहतर होई और ऊपर वाला से भी कामना करीला कि जल्द से जल्द वर्षा हो और हमी का खेत भी हरियर होई, तो निश्चित तौर पर चिपो चिपो गाल बन भी बढ़िया गोल गोल हो जाएगी। का मुखिया साहब, गलत बोला क्या? तो हमारे ऊपर वाला से प्रार्थना करीला कि पानी आवे जल्दी से जल्दी। आज सुखाड़ का लड़ाई तो दुनिया लड़े लागल, हमें झारखंडी का लड़त, लेकिन जल्दी से जल्दी ऊपर वाला हमारे पर मेहरबान हो। सरना माए के हमारे प्रार्थना करीला, विनती करीला कि जल्दी से जल्दी बरखा, खेती बाड़ी भी लहलहाए। तो एक बार हमारे मने जोरदार नारा लगाते हुए अपन बात के अंत करब। इंकलाब जिंदाबाद! जिंदाबाद! नहीं खाए के आहार जाना, लेकिन सम्मिलन में चला थोड़ा ऊपर मान रखा थोड़ा। और तो हम एक है। एक है, एक है। और तो हम एक है। एक है, एक है। आदिवासी एकता जिंदाबाद! जिंदाबाद, जिंदाबाद! आदिवासी एकता जिंदाबाद! जिंदाबाद, जिंदाबाद! जय झारखंड! जय झारखंड! जय झारखंड! जय झारखंड! जय आदिवासी! जय आदिवासी! जय आदिवासी! जय आदिवासी! बहुत बहुत धन्यवाद। पुनः बहुत बहुत बधाई, धन्यवाद।